अस्सलाम वालेकुम, मैं हूं अब्दुल गफूर और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल तलाश व्लॉग। जिस तरह आप देख रहे हैं, एक मेला लगा हुआ है और यहाँ पर सिंध का सबसे बड़ा खेल मल्ल का मुकाबला जारी है। लोगों का मजमा भी बहुत यहाँ पर है। ये सिंध की एक अहम सकाफत है मल्ल और आप ये सब कुछ मेरे चैनल पर देख रहे हैं। माशूक मरी आई चांडाणी, वाह वाह! छो अलाए न मल तूं चञा सिकंदे अॻिते ईंदे ना बा, छो थो ॾी मल विड़ पुट तूं हींअर ई का तोखे इनाम, तोखे आख़िर माण्हू सुञाणे विड़ंदे तॾहिं छो थो इनाम ॾी? मल विड़ंदे तॾहिं ईअं तूं किथे वायो आहे? हिन ॼम ते जाम थियो ई छा? ॼम ते तोखे मां तूं पहलवान थींदे विड़ंदे तॾहिं। पहलवान आ, वाह वाह! काबू जांदो मरीक आ, वाह वाह! पहलवान वारे यार मोहम्मद मरी आ मरा आ, वाह वाह! पहलवान मथो पहलवान शब्द ई पहलवान वाह जो मुक़ाबिलो आहे। अरे थोरो पहुचे वञो, छोकी त माण्हू गॾु थी वेंदो हिते वरी। पहलवान, वाह वाह! ॿिन्ही जो मुक़ाबिलो जारी आहे। अरे सीधी जो क़दुरु कयो, सीधी मरी हल बिना काबू जांदो, वाह वाह! ॿिन्ही जो वाह! न न न न न न न यार, छाजो नज़ीर ख़ुदि थियो। ताड़ी वॼायो ज़ोर सां, वॼायो ताड़ी। अरे पखे महिरबानियूं, पाण इनाम। वाह रे वाह! मरी चवंदो, जेको धक ॾींदो हुनखे ॾिबा, जेको न ॾींदो हुनखे कोन्हे ॾियणा। वाह रे मरी वाह! पहलवान काबू जांदो हा, वाह वाह रे चांडाणी वाह! मेलो लश्कर शाह मथां आई सरबराही कंदड़ रईस गुलाम कादिर मरी साहब मुर्शिद जो मेलो 24। पहलवान वाह! पंजाबी गोली गुस्साए पियो, पंजाबी गुस्साए आई मूसो मुंड काबू करणो। वाह जो मुक़ाबिलो जारी आहे। वाह! हाणे सही दामन खां चढ़ी वियो मूसो मुंड, हाणे पंजाबी चढ़ी वियो दामन खां। वञो फ़क़ीर, वञो। खपाइण आया आहियो या तोल वॼाइण आया आहियो या विकिणण आया आहियो? पहलवान शीदी वाह! जलेसर वाह, वाह रे ख़ासकिली वाह! जलेसर जो क़दुरु कयो। पहलवान ॿिन्ही जो मुक़ाबिलो जारी आहे। हा, पहिरीं महिल इहा जोगी ऐं मरी हल मुंहिंजा मौला। ॿिन्ही जो मुक़ाबिलो ॿई गर्जन में। हा, मलगॾा मलगॾा मलगॾा, कहिड़ो मलाइक मरी ते चढ़ियल। न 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 सीधी हल सीधी बाबा, गॾा मल सीधी मल गॾा बाबा, तूं हिकु माण्हू थिए हल। हेॾा अॻिते वञ, नंढड़ा ॿार वेठा आहिनि, वठिजनि था। महिरबानियूं। सीधी खे न माई चुम्मी कोन पातो आहे। अमल ई महबूब मुक़ाबिलो कंदा। 500 रुपया बिल थी वियो 500। पहलवान, अरे ता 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 ओ सीधी हल मुंहिंजा मौला, हथ निकिरी वियो, हथ हथ। फ़ैसिलो अलाह कंदो। पहलवान वाह जो मुक़ाबिलो आहे। मरी ऐं पहलवान ॿई गर्जन में। सीधी काबू जांदो पहलवान काबू करणो। मरी पंहिंजे भाउ खे सम्झाए पियो। हा। मरी काबू जांदो ॿिन्ही जो जंग जारी। आयो पोयां मुई पियो भरिजे फिल्म टीवी ऐं मल अॻियां सभु। हा मरी, हा जेको त हा बची वियो। वरी काबू जो अची तूं वेही नथो ॿुधाई। पहलवान वाह! ॿिन्ही जो मुक़ाबिलो जारी आहे। काबू थी वियो आहे मंगिरियो। वाह वाह रे मरी वियो पहलवान, मरी वियो। ईसा ईसा ईसा, ही कहिड़ी दादागिरी आहे? ही कहिड़ी दादागिरी? पहलवान ईसा ईसा, अल्लाह। پاڻ کي ڏاڍو پسند ٿئي ته ٻه مون سان ڪري. هينئر پوري سنڌ ۾ پهلوان آهي ته هوٿي پوٽو. واهه واهه پهلوان خاصخيلي مقابلو سخت آ سخت تون کٽي يا مان کٽان آء سيٺن جون مهربانيون شاهنواز سولنگي پوڙهو سولنگي سولنگين جو باغا تي آ واهه ري نعرا واهه بچي ويو پهلوان دل جو مقابلو جاري پهلوان نعرو هزار بل واهه واهه هٿ ملي ويا تاريخ وڄايو تاريخ وڄايو هٿ ملي ويا ٿيڙا. باغا تي مزو سڀاڻ ٿيندو سڀاڻ ٻيا به مل گهرائبا ايندا ها وڃي گريڊ سي وچ تي دکائي ويهي رهيو خدا جي ڪا پهلوان ٻنهي جو مقابلو جاري آ ها واهه پهلوان قابو ڪرڻ ها واهه ڙي نعرا تنهنجا وارا قابو ٿي ويو نعرو نعرو قابو آ نعرو آ پهلوان نعرو دٻائي ٿو اندر اکرن جو ڪاريگر پهلوان نعرو قابو واهه نه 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 خاصخيلي نه ادا تاڙي وڄايو خاصخيلي جي لاء تاڙي وڄايو. هوتي پوٽو هوتي پوٽو هوتي پوٽو اميراڻو پهلوان آ هوتي پوٽو جو انعام 10 روپئي جي ڪهڙي ڳالهه آ ڏک جهڙي ڳالهه آ پهلوان واهه واهه دو بدو مقابلا بوسڪي پنجابي ڪل ويچاري کي ڌڪ ڏاڍا اچي ويا آهن پر بوسڪي چيو واهه. السلام عليڪم سائين ٿورو توهان ان ميلي جي باري ۾ ٻڌايو هي مطلب هي ملاکڙو جي باري ۾ توهان ٿورو هڪ راند جي باري ۾ ٻڌايو. بسم الله الرحمن الرحيم سائين پهريان ته اسان شڪر گذار آهيون ڪلاس ٽي وي وارن جا سائين ملاکڙي جي باري ۾ اهو اسان جي سنڌ جي ثقافت هي قومي راند آهي ان کي اسين اجاگر ڪيون پيا پر اسان جي اڃا ڪا به اهڙي سرڪار پوئين واري ڪونه ڪئي آهي اسين پاڻ ئي وڙهون پيا ۽ پنهنجي محنت ڪيون پيا. هينئر به لاڪ ڊائون ۾ تقريبن پهلوان جام بيمار هئا. ان جي ڪري اسان جيڪو سو هينئر ملاکڙا کوليا ويا آهن اهي ملون وڙهي رهيا آهيون توهان ملاکڙو ڏسي رهيا آهيو ۽ ان جي ڪري توهان جون وڏيون وڏيون مهربانيون شڪريا جو توهان ملاکڙي اسان جي ۾ آيا مهرباني. توهان کي به مبارڪ هجي وري توهان ملاکڙي جي باري ۾ ٻڌايو مطلب هر سال ٿيندو آهي ڪي ڪهڙي نالي سان ٿيندو آهي هي ملاکڙو؟ سائين هي ميلو گل شاهه گل شاهه جي نالي سان ٿيندو آهي ۽ سنڌ جي ثقافت راند آهي ان جي ڪري هن مهل لاء ڪجهه به سائين نٿو ڪيو وڃي سنڌ جي طرفان ڪو به قانون ڪونه ٿيو آهي هر راند اڳتي آهي اسان جي مل پهلواني هميشه پوئتي رهي آهي اڃا تائين پوئتي رهي آهي ۽ مولا علي جي مشڪل ڪشا جي پهلواني آهي. مهرباني. فرينڊس اگر آپ کو یہ ویڈیو اچھی لگے تو میرے چینل تلاش ویلو کو ضرور سبسکرائب کیجئے تاکہ اسی طریقے سے آپ کو بڑی اچھی اور ویڈیو عمدہ ویڈیو دیکھنے کو ملیں۔ Thank you so much.